ले भाई, हांडी वाल्यां का टेम हो गया, बटेऊ आण आले सैं। अरे छोरा, भुजिया बिस्कुट लिया था? लिया था काका भुजिया। ए छोरियो, ए तौली तैयार हो ल्यो, थारा तो सिंगार ए कोनी होके देवै। हाँ बाबू, तैयार तो हो लिए हम। हाँ, ये तम भीतर बड़ी के करो हो फिर, किमे चाह पाणी, किमे भुजिया बिस्कुट जचा ल्यो आड़ै। हाँ, क्यों जमा ए शर्म तार के धर दी? ठीक सै बाबू, चाह पाणी भी बणावांगे, आवां हां एक बार। हे बाबू छो मारे है, तेरा जो निहारणा पूरा हो लिया ना, उठ ले इब। हाय, क्यूकर उठ ल्यूं, तन्नै बेरा कोनी, माँ नाखून पालिश लेण जा रही है, बस नाखून पालिश रहेगी। अच्छा, या ए बात सै के? हे, जीजा आ गया। बस, बस, डट जा मखा, मैं तो न्यू देखूं थी, तू नाखून पालिश के बिना उठे के ना उठे। मैं तो मजाक करूँ थी। आज तो बकस दे मन्नै। आज तो मजाक का दिन सै, आज क्यूकर बकसूं? तड़के तो मेरे हाथ तै लिकड़ जाएगी। चाल बेबे, चाह पाणी बनाणी है, ना तो बाबू का छोना तू जाणे सै। आए, आज भी मेरे धोरै चाय पाणी बनवाओगे? जीजी, मुकलावा तेरा, बंदड़ा तेरा, अर चाह पाणी की मेहनत मेरी। क्यों? आई, मेरे तो इतनी सुणाण लाग रही, तेरा क्यूं भी लागता कोनी? लागता क्यों ना? न्यू कह्या करें, जिसके आगे जी, जिसके पाछे जी, वो है मेरे जीजा जी। इन छोरियां नै तो खून पी लिया, भीतर बड़ी बैठी सै बता, बटेऊ सिर पाए खड़े हैं। रै इन छोरियां नै के कह दूं, तेरा ही सिंगार कोनी पूरा होंदा। मेरा के सिंगार कोनी होंदा, मैं तो मनियारी कै गई थी, छोरी खातर नहूं पालस लेण। रै इसी ए तू, अर इसी ए तेरी वे भुज्जी, थारा के कदे किमे सामान पूरा होया सै? चाहना की चीज तो ल्याणी पड़ेगी, हो री सै तैयारी। हो री सै तो ठीक सै, बड़ा भागण सै भाई, बटेऊ आ जाएंगे, घाल देंगे छोरी नै। एक बात सै भाई, तू रेड जमा गांव के बीच में भाई। भाई तो आएगा। अरे, निशानी बैठा ना, ये तेरा मौसा है। मौसा है? हाँ। अपनी ये बाट देखण आए रे। चल, चल। आगे बटेऊ तो। नमस्ते। ओहो, मौसा जी, नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। बैठो, बैठो। बैठ जाओ। बैठ। ए छोरियो, किमे चाह पाणी ल्याओ ए। बाबू बोला है, मैं जा, तू बैठ, देखी मत ना झुक झुक के। और जी, परिवार में सारे राजी खुशी? हाँ जी, ठीक हैं जी सारे। ठीक ठाक पहुंच गए? हाँ जी, ठीक पहुंच गए। चलो ले, बढ़िया करया। अर तेरी माँ का के ज्ञान, हरे बीमार सी हो रही थी? मौसा, वा तो बीमार होई थी जद पाछै ढीली ए सै। बेटा, इसे का नाम तो बुढ़ापा है, 70 बीमारी ला दे माणस कै। ठीक बात है मौसा। कोई ना बेटा, इब रवीना सेवा करेगी ना, आपे ठीक हो जाएगी वा। बाबू, चाह। चाह दे दे। राम राम। दे दे, अगन करके दे दे। जीजा जी नमस्ते। आगे? हाँ, किते? एक बार देखेंगे। ना, ना। देख, स्याणी लाडो है ना। ओ, कल तो उसका धोरै जाणा है, आज तो मैं देख्या हूँ। बैठ जा, जड़ तो उठी है। एक बार। माँ नै न्यू कही है, पहले देखणा शुभ ना होता, मैं ना देखण दूं। सुंदरपाल है। हाँ। आजा बैठ भाई। राम राम जी। नमस्कार। और ठीक ठाक हो? हाँ जी, ठीक सै। तो बतला इतणै, मैं रोटी पाणी आला जुगाड़ देखूं। ठीक सै, देख ल्यो ताम। और सुणाओ जी, घर परिवार ठीक ठाक है? ठीक ठाक, हाँ जी, आप बताओ, ठीक सो? बढ़िया है जी। थारी भाण भी ठीक होगी? रिश्तेदार है, म्हारली तो ठीक सै, अगला घर जा रही सै, थारली की सुणाओ। अरे घणा ना बोलै। अरे इसनै कोनी बेरा किसने छेड़ा ही हो, आप ही के किसने बोलण दिया कर। के बात होगी जी? मैं के बोलो हो, मन्ने सुणा द्यो। रिश्तेदार है, तेरे गैल के बोलां, आण दे किसे नै। बतलावांगे सारी बात, चिंता ना करे। कसूते मजाक करो जी, मन्ने बेरा है कित बोलो हो आप। कोई नहीं, आ जाए, बात कर लियो। नमस्ते मौसी। नमस्ते बेटा, ठीक हो? हाँ, ठीक सां मौसी। और हाँ, ठीक है तेरी माँ? हाँ, ठीक सै, ठीक सै माँ जी, ठीक है। न्यू करो जी, इतने ये छोरी तैयार होवै है, चालो म्हारे कानी घुमा ल्याऊं थामने। रिश्तेदार है, हम तो घूम घूम के छक लिए, थारा तो जमा बीच में पड़ा गाम का घर। अगले चक्कर में चालांगे जी घर कानी तो। कोई बात कोनी जी, जब थामने टाइम लागे जद आ जियो। न्यू है, मेरे एक वा भैंस आथल हो रही है, जाके धार डोका करवा ल्यूं मैं, है? ठीक है। मैं चालूं हूँ जी। अच्छा जी। ठीक है जी। भाई, मौसा डिग्या सै। और आड़ै लाके बात कर। और कर ले, कर ले। चालो, आड़ै तो ले और जाता। मौसा कड़ गया? बाहर जा रहा है। बाहर गया? नौकर भी बुला ले सड़िया नै। फिर मैं भीतर जाके बुला के ल्याऊंगा, राजी का पे। रुक जा, थोड़ी देर पानी पूनी मंगा ले। रुक जा तू। अच्छा को लगा। आओ, रुक जा थोड़ी देर। आगे, आगे। के बात जीजा, किसने देख देख खिंगारा करो हो? थोड़ी गला में दिक्कत सी हो रही है जी। ना जीजा, या दिक्कत तो गल की नहीं, मन्ने दिल की लागे सै। हाँ जी, आप पढ़्या करो? हाँ जीजा, यो कौन सै? सालू, यो सै बेदू, मेरे चाचा का लड़का सै यो। अच्छा। अर कुआरा सै। अच्छा, सालू नाम सै इसका। देख ले सालू, जै सलाह बणदी हो तो। ओहो जीजा, किसी बात करो सो, दाढ़ी तो इनकी धोली हो रही, क्यों डोबो मन्ने? गुड़गांव में नौकरी लाग रहा है। फिर या बात तो बाबू बतावेगा। बताओ बेबे, तू कमी छोड़ी मन्ने। के बात होगी जीजा, काना फुर्सी चालण लागी? काना फुर्सी कोनी, दोनों बाण कट्ठी हो जाओगी। जीजा, मैं तो के बता सकूं। सालो, घाटा का सौदा कोनी। जीजा, वो तो बड़े जाणे, ताम जाणे, बाकी घाटा का सौदा तो मन्ने ही ना लागता। हाँ यार, किसी बात ना मारे, बेटे, अंदर बैठ के तो। भीतर जाके खीरे खारे चीर ले, काम बहुत पड़्या है। आ जा, आऊँ हूँ माँ। सालो, बैठ जा थोड़ी देर। जीजा, क्यों डांट पड़वाओ? रोटी परोसनी सै, थम करो बात। ठीक लागी के? जमा सुथरी है भाई। मौसा नै करके बात, और इस गैल तो पक्का रिश्ता करवा दे भाई। एक बात और बताऊं, तेरी भाभी इसते भी सुथरी सै। अच्छा, कड़ै लिकड़ री सै, दिखी भी कोनी। भीतर भाभी। जाया तू भीतर है। अच्छा को लगे। वो तो उस कमरा में गई सै, तू जाया, मैं बैठे ही। अच्छा, जा। खड़े हो ले, शर्मावै ना। अरे खड़े हो ले। साची जाऊं? साची क्यों होती भाई? जा। बड़ा शर्मावै भाई। के बात रलदू, अकेला क्यूकर बैठा है? रलदू नी, बेदू, बेदू नाम सै मेरा। रलदू तो मेरा बाबू सै। मेरे तो दिमाग ते लिकड़ गया था, के करूं, तेरा सारा कुणबे का रलदा मिलदा नाम जो सै। मेरा जीजा कित गया? तेरा जीजा? वो बाथरूम में गया है। ओ। हाँ। रवीना, ठीक है तू? हाँ जी, ठीक हूँ। आप बताओ। रवीना, बहुत सुथरी लागे है तू आज। आप भी। 3 साल तै बाट देखूं था इस दिन की मैं। थम के अकेले बाट देखो थे, बाट तो मन्ने भी थी। रवीना, आज अपना मुकलावा है। अच्छा, और बताओ, परिवार में कौन कौन सै? परिवार में? परिवार में सारे सै, बस एक तेरी कमी सै। अच्छा, एक के खर्चे में दोनों का काम चलाओ हो के? अच्छा, नू बता, इसमें बुराई भी के सै? थारा भी खर्चा बच जे अर म्हारा भी। जो खर्चा बचे, उसकी टूम गड़वा देंगे। पक्की सोचे बैठे हो फिर तो। और सोच तो अच्छी राखी सै। रवीना। ए रवीना। तो घणी ए सै, जै सूत आ जे तो। जीजा। हाँ, सलोनी। आप तो बाथरूम में गए थे, भीतर तै कित आए हो? ना, हाथ धोण चला गया था। भीतर हाथ धो के आए हो कि जीजी तै मिल के आए हो? चलो, सारी बात नहीं पूछा करदे। हाँ, हमने क्यों बताओगे, तम भी झूठ बोलो थे। तो फिर भाई की मेर तो लेणी ए पड़े। ना सालू, बस न्यू चला गया था भीतर। हाँ, हाँ, चले जाया करें न्यू, कोई बात नहीं जीजा। मैं के नाटू सूं, वो कह्या करें, मियाँ बीबी राजी, क्या करेगा काजी। हाँ, या सुथरी बात कही। मन्ने लागै थाम भी दोनों बोल मिला के है ना? ना, ना, इसी कोई बात कोनी भाई। ना सालू, फिर मान ली मेरी बात। जीजा, सुर मिले हैं, ताल तो घर के मिलावेंगे। भाई, मेरी ताल तो तेरे हाथ में सै। चिंता ना कर बेटू, तन्ने भी बराबर का करके ले जाऊंगा। 30 रुपया केले में दोनों का काम चल जाएगा। हाँ, या बात सुथरी कही। हैं? हाँ। सालू, थारे सुर और ताल माप मिला दूंगा, चिंता ना कर। हाँ जी, रोटी खा आंदे, बन रही सै मखा। चलो जी। हाँ, चलो। चलो जी। आ जाओ, चलो। चलो ए। तैयारी कर दे, इतने रोटी खाण दे, फिर घालण की तैयारी करांगे। ठीक सै। हाँ, ठीक सै। चलो जी। ले बेटा। रहने दो इनने तो। कोई बात नहीं बेटा, दिया करा, ये भी होया करा सोण। ले, तू भी दे दे इन्ने। मौसी, मेरे मौसा ने दे दिए। ये मैंने बेटा। ल्यो जी, ये तो परस के नां के हैं, अर ये खागड़ के नां के हैं। ये अपना को मंदिर मंदिर उसके दे दियो। ठीक है जी। किमें और हो अपनी मानता है ना? ना जी। अच्छा जी, चला जी। ठीक है जी। ठीक है। ठीक सै मौसा। हाँ, ठीक, ठीक। तेरी माँ राजी खुशी ठीक ठाक आ जी बेटा। अच्छा जी। ठीक सै सालू। ठीक सै, आराम तै जाइयो है। हाँ, छोड़्यो, छोड़्यो। बस सुथरी ढाल पहुंच जे और सुथरी ढाल घर बस जे मेरी बेटी का।